चलिए आई सब पर्व एक और जिउतिया पर्व एक और जौना से अपन हिंदू धर्म में सबसे महान पर्व जिउतिया के बा। आ देखी सब लोग स्नान करे जा रहल बा। देखी ताकि ये ऐसन पर्व बा कि ये पर्व में एक भी आदमी एगो लकड़ी तक औरत लोग ना तोड़ेला। आ बहुत निर्जला होके एकदम ये त्योहार के लोग करेला। ई पर्व अपना हिंदू धर्म के सबसे उत्तम मशहूर मानल जाला, जौना से कि सब लोग देखिए जा रहल बा। बड़ा पोखरा के पास जाई लोग, ओजे स्नान करी लोग। आ यही में सास ससुर के तीसी खड़ी लोग देवेला। यह जो त्योहार बा में सास ससुर के तीसी खड़ी देखी कुतवो जाता, ये कुतवो जाता और जिउतिया करे, जिउतिया के नहाई भी जाता। देखी सब बहन लोग माई बहन लोग जाता, ताकि अपना हिंदू धर्म में बहुत रीति रिवाज से एकरा के मनावल जाला। आ बहुत नियम पूर्वक लोग करेला।